सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज बिहार भर के पंचायत में सरकारी योजना के औचक जांच करल गेल, जेकरा में स्कूल, स्वास्थ्य केंद्र, नल जल, दाखिल खारिज सब कुछ शामिल रहल। जन संवाद यात्रा के दौरान नालंदा में मुख्यमंत्री नीतीश कुमार के सभा से 5 फीट के दूरी पर फूटल पटाखा। पटाखा छोड़े वाला शुभम मानसिक रूप से बीमार बतावल जा रहा है। बोचहा उपचुनाव में 59.19% पड़ल मतदान। भारत के गौतम अडानी बनलन दुनिया के छठा सबला अमीर आदमी। उत्तर प्रदेश विधान परिषद में अब भाजपा के 2/3 बहुमत। जे विश्व व्यापार संगठन मंजूरी देवे त पूरा दुनिया के अनाज देवे लेल तैयार है भारत, ई बात कहलन भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। कटरा से अर्धकुमारी तक रोपवे के भेटाइल मंजूरी। पाकिस्तान से 12 बच्छर बाद लौटल चौसा के छवि मुसहर, ओकरा देखे ले गांव में भीड़ जुट गए। यूक्रेन रूस के बीच युद्ध जारी है। युद्ध के आज 48वां दिन है। न्यूयॉर्क में स्टेशन पर अंधाधुंध फायरिंग कैल गए, जकरा में 16 आदमी हो गए घायल। आजादी के बाद श्रीलंका में सबला बढ़कर आर्थिक संकट। कुवैत रहल दुनिया के सबला गरम स्थान, जहां पारा 48 डिग्री के पार पहुंच गया। नेपाल में 46 मानव हड्डी के साथे पूर्णिया के रहे वाला डॉक्टर के पकड़ल गए। इंटरनेशनल त्रिपिटक चैटिंग में शामिल होलन बौद्ध भिक्षुक सभे बोधगया में। पीएनबी अपन 128वां स्थापना दिवस पर लइकन सभे के बीच बांटल बैग और पाठ्य सामग्री। इमामगंज के मल्हारी गांव में करंट लगे से युवक के हो गए मौत। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में 4 मैच हारला के बाद आखिरकार Chennai Super Kings Royal Challengers के 23 रन से हरा दिलक। महिला हॉकी विश्व कप से भारत लौटल खाली हाथ। पेनाल्टी शूट आउट में इंग्लैंड भारत के 3-0 से हरा के कांस्य पर कब्जा जमा लेलक। राष्ट्रमंडल खेल 2026 एक साथे ऑस्ट्रेलिया के कैकन शहर में खेलल जाए। हेमन ट्रॉफी के फाइनल में पहुंचल पूर्णिया के टीम उन्हें चैंपियन लीग में जीते वाला पहला भारतीय टीम बनल मुंबई सिटी। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि ई बच्छर मानसून औसत रहे के संभावना है। गर्मी बढ़ रहा है। हीट वेव कैकन जिला में चले के उम्मीद है। गर्मी और हीट वेव से बचते कोरोना से बचे ले जरूरी है कि मुंह और नाक पर मास्क लगाते। एक दफा फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।